बिहार का बड़का नेता बनूँ। इनकरा खातिर भगवान के जगह के 11 बजे रात के दर्शन करा दिल बा। खैर हमनी के तो आम आदमी बन जाता बाबा, हमनी खातिर तो सुबह जगी हम। एगो नए ब्लॉग के साथ स्वागत बटे। तो अभी हम बानी देवघर में और यात्रा शुरू हो रहा बा। सावन का पहला दिन है और पहला दिन है यहाँ सुल्तानगंज में बानी और यहाँ से जल लेके जाए के बाद देवघर। और तब चलत नहीं, पहले नहा के फिर गेरुआ वस्त्र धारण करे के बाद उसके बाद फिर यात्रा शुरू हुई। बहुत सारा पक्का घाट बन गई बटे, तो यहाँ स्नान करे के बाद फिर जल भर के देवघर खातिर प्रस्थान करे के बाद देख सकल जब बगल में पुल भी बन रहा है। संस्कृति रही है कि सबसे पहले हम गणपति जी को याद करते हैं। वही एक दो बार हम गणपति जी को जयघोष के साथ इस कार्यक्रम में आमंत्रित करें जी। वही तब हमनी का यात्रा जिलेबिया तक पहुंच गई बटे। जिलेबिया का मतलब कहल जा सकेला कि यात्रा लगभग आधा नियर आ चुकल बा। बाकी देख सकता अब हम लोग पैदल जा रहा बा कांवड़ लेके। नहीं सिस्टम सीधा सा बात बटे कि यहाँ अगर कुछ भी नाश्ता पानी चाय वगैरह या फिर वॉशरूम वगैरह जाए बटे तो पहले कांवर यहाँ रख के और बाद ही जाए के बाद और अला के बाद कान पकड़ के उठक बैठक करे के पड़ी। जना के कहा जाला कि हम क्षमा मांगा तनी प्रभु से कि बीच में हमें कांवर रोके के पड़ल है और जल के रखे के पड़ल है। ये वजह से कान पकड़ के माफ़ी मांगे के पड़ला और गंगा जल साथ में रहेला के छिड़क के आगे के यात्रा होला। बहुत आदमी शौच वगैरह के बाद तो नहाए ही के पड़ला, लेकिन चाय पानी के बाद भी बहुत आदमी स्नान करला। यहाँ देख सकेला जा धर्मशाला बाटे जिलेबिया मोड़ पर बाकड़ धर्मशाला। अच्छा जलेबिया चौक देख सकेला जा यहाँ अस्थायी स्वास्थ्य शिविर भी लागल बटे। यहाँ आदमी एडमिट भी बाड़ू। यहाँ से अगर कोनो प्रकार का दिक्कत होता तो दवा वगैरह भी मिल जाला रास्ता में। और इधर धर्मशाला का कंडीशन देख सकेला जा। यहाँ अपन तिरपाल ले के बिछा के लोग लेटल बाड़ू और इधर में कांवड़ रखे के व्यवस्था बा पूरा। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। देख सकेला जाए यहाँ जगह जगह ऐसे ही पानी गिरत रहला, शौच के बाद नहाए के रहेला। तब हमनी का यात्रा अब आगे बढ़ावतन जा और चलतन जा बाबा धाम के तरफ में। बोल बम बोल बम।
99 तो फाइनली भी आ गई नहीं जब बाबा का नगरी में। और सामने देख सकते हो जब बाबा जी का मंदिर बा। वैसे मंदिर तो बंद हो चुकल बटे, 8 साढ़े 8 बजे तक आरती करके मंदिर में जल चढ़ावल बंद हो जाता। वैसे VIP दर्शन हो सकेला। सामने देख सकेला जो भीड़ लागल बटे। पप्पू यादव जी बिहार का बड़का नेता बनो, इनकरा खातिर भगवान के जगह के 11 बजे रात के दर्शन करा दिल बा। खैर हमनी के तो आम आदमी बन जाता, बाबा हमनी खातिर तो सुबह जगी हम। सामने देख सकेला जा ये हुए शिव जी का मंदिर और जौन रक्षा बंधल बटे, और सामने ही पार्वती जी का मंदिर। प्रांगण में बहुत सारा मंदिर बाटे। सामने देख सकेला जा लिखल बाटे श्री श्री 1008 रावणेश्वर बाबा बैद्यनाथ धाम। इधर भी मंदिर बाटे, इधर भी बहुत सारा कंपाउंड के अंदर मंदिर बाटे। सामने लक्ष्मी नारायण का मंदिर बा। ये मंदिर सब खुला बाटे, बस शिव और पार्वती का मंदिर बंद बा। एक दर्शन करे खातिर सुबह पड़ी। और सामने जो स्क्रीन लगल बटे पर लाइव बाबा का दर्शन होला। तो अगर ये सुबह का टाइम रही, मतलब कि जब मंदिर खुल गया के बाद से, तो लाइव दर्शन चलत रहेला, बाहर से भी दर्शन कर जा सकेला। और यहाँ अगर जरा मंदिर के अंदर जाके नीचे जल चढ़ावे के, कहाँ से कि मंदिर में जाए खातिर 6-7 घंटा 8 घंटा का टाइम चाहिए, तो ओकरा खातिर बाहर व्यवस्था बटे। सामने देख सकेला जा यहाँ लिखला हो, यहाँ बाहर गाय जल मत चढ़ा दी पहला पर सीधा अंदर चलिए। और यह सामने मेन गेट एग्जिट का। और सामने बाबा को भोग जा रहा हो। जाइए इधर जाइए। चलो चलो हाँ देख ले। अब मंदिर बंद हो जाएगा ना। तब बाबा का दर्शन हो गई बा। देख सकेला जा काफ़ी भीड़ बटे, लेकिन लाइन आज बहुत कम रहा। जबकि पार्वती जी का दर्शन करे खातिर लगभग 40 से 45 मिनट लागल, लेकिन बाबा का दर्शन हमने का 20 से 25 मिनट में हो गई। मंदिर प्रांगण में तो भीड़ हमेशा बनल रहेला। देख सकेला जा अच्छा खासा भीड़ बटे। सामने बाबा का मंदिर और पार्वती जी का। फोटो जरूरी है। इधर मंदिर भी बंद है। अब बाबा देवघर का दर्शन करके अब आगे लेंगे बाबा बासुकीनाथ। और ये सामने बाबा बासुकीनाथ का कंपाउंड देख सकेला जा।
ऐसे वैसे ही बाटे, यहाँ शंकर जी का बाटे, यहाँ पार्वती जी का। और भाई भीड़ यहाँ अच्छा खासा बाटे पूजा का तुलना में, देख सकते हैं। और मंदिर के अंदर तो काफ़ी धक्का मुक्की बाटे, तो थोड़ा ध्यान देवे का आवश्यकता बाटे, सर वगैरह में चोट लग सकेला। बाकी व्यवस्था तो यहाँ भी अच्छा बाटे, और मंदिर अच्छा खासा रिनोवेट हो चुकल बाटे। यहाँ से पिछला 10 साल पहले सब यहाँ नीचे कुछ ना रहे, और यहाँ एकदम पैक्ड बाटे, लोहा का ग्रिल लागल बा, ये भी ना रहे। काफ़ी अच्छा जगह बा। तो ये जैसे बासुकीनाथ लगभग 40-42 किलोमीटर दूर बाटे देवघर से। पहले आदमी वहाँ जब जल भी उठावल जाला तो 2 पात्र में हो रहेला। पहला पात्र देवघर में चढ़ेला और ओकरा बाद दूसरा पात्र यहाँ। Thank you.